उधर खांसी की दवाई यानी कि कफ सिरप ते शर्तां नूं लैके हुण सेहत मंत्री का बयान भी सामने आया। उन्होंने न्यूज़ 18 ते कहा है कि बाजार दे विच आउण वाली हर दवाई टैसट होनी जरूरी है। एक केंद्र सरकार की जिम्मेवारी है, उन्होंने रिस्पॉन्सिबिलिटी है। डॉक्टर बलबीर सिंह दे वल्लों बयान दिता गया कि जे कानून बनाना है तो लोगों के हक दे विच बनाओ। खांसी की दवाई नूं लैके केंद्र का जो फैसला है वह अधूरा है। इस चीज़ का जिक्र करते हुए भी डॉक्टर बलबीर नजर आए। उन्होंने कहा कि मुहल्ला क्लीनिकां तो खांसी की दवाई ली जा सकती है और असीं गलत दवाइयां वालियां फैक्ट्रियां ते एक्शन कर रहे हैं। इस चीज़ का भी जिक्र करते हुए नजर आए। हालांकि काबिल गौर है कि मध्य प्रदेश के विच कफ सिरप पीण दे नाल कई बच्चों की जान चली गई सी, जिस तो बाद ये अहम फैसला जिस तो बाद पंजाब सरकार कुछ इस तरीके का रुख अपना रही है। देखो जिहड़ा यूनियन हैल्थ मिनिस्टर का डिसीजन है, एक तो उन्होंने बहुत लेट किया क्योंकि अपने गांबिया दे विच उज़बेकिस्तान दे विच पहला जम्मू च ते लेटेस्ट जिहड़ा हैगा मध्य प्रदेश के विच खांसी की दवाई करके अडल्ट्रेशन करके बहुत सारिया मौतां होईयां और देश की बदनामी हुई पूरी दुनिया दे विच। ये मैं बहुत पहला मतलब 2-3 साल पहला जिहड़ा हैगा जिहड़े इन्हां तो पहले मिनिस्टर सी जिहड़े होण वाले यूनियन हैल्थ मिनिस्टर उन्होंने मैं लिख के दे के आया सीगा कि तुसीं इहदे बारे कार्रवाई करो, क्योंकि जिहड़ी पंजाब गवर्नमेंट है मैं लोगों को कहना बिल्कुल घबराने की लोड़ नहीं है जी। साडे किसी भी मुहल्ला क्लिनिक जाके सरकारी हस्पताल जाके असीं पहलां दवाई खरीदते हैं, ਉਹਨੂੰ स्टोर 'ਚ रख के ਉਹਨੂੰ ਕੁਆਰੰਟਾਈਨ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਫਿਰ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਲੈਬੋਰੇਟਰੀ 'ਚ ਟੈਸਟ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਏ ਕਿ ਮੈਡੀਸਿਨ ਬਿਲਕੁਲ ਸ਼ੁੱਧ ਹੈ ਫਿਰ ਅਸੀਂ ਹਸਪਤਾਲਾਂ 'ਚ ਭੇਜਦੇ ਹਾਂ। ਤੁਹਾਨੂੰ ਖਾਂਸੀ ਦੀ ਦਵਾਈ ਜਿਹੜੀ ਵੀ ਦਵਾਈ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕਿਸੇ ਵੀ ਸਰਕਾਰੀ ਹਸਪਤਾਲ ਜਾ ਕੇ ਨਿਸ਼ਚਿੰਤ ਹੋ ਕੇ ਲੈ ਲਓ। ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਹੁਕਮ ਕੀਤਾ ਵੀ ਹੁਣ ਇਹ ਡਾਕਟਰ ਦੀ ਪ੍ਰਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ ਤੇ ਮਿਲੇਗੀ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਜੇ ਉਹ ਡਾਕਟਰ ਦੀ ਪ੍ਰਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ ਤੇ ਮਿਲਦੀ ਆ ਤੁਹਾਡੀ ਇੱਕ ਆਨਲਾਈਨ ਫਾਰਮੇਸੀ ਆ, ਮੈਂ ਲਿਖ ਕੇ ਦੇ ਕੇ ਆਇਆ ਯੂਨੀਅਨ ਹੈਲਥ ਮਿਨਿਸਟਰ ਨੂੰ ਵੀ ਆਨਲਾਈਨ ਫਾਰਮੇਸੀ ਨੂੰ ਰੈਗੂਲੇਟ ਕਰੋ। ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਮਰਜ਼ੀ ਜਿਹੜੀ ਮਰਜ਼ੀ ਦਵਾਈ ਮੰਗਾ ਲੇ ਉਹ ਆਨਲਾइन ਫਾਰਮੇਸੀ ਤੋਂ ਆ ਜਾਏਗੀ, ਜਾਂ ਜੇ ਉਹ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਵਿੱਚ ਅਵੇਲੇਬਲ ਹੈ ਤਾਂ ਕੋਈ ਕੈਮਿਸਟ ਉਹਨੂੰ ਸਬਸਟੀਟਿਊਟ ਕਰ ਸਕਦਾ। ਜਿਹੜੀ ਵੀ ਦਵਾਈ ਬਾਜ਼ਾਰ ਵਿੱਚ ਆਣੀ ਆ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਸਰਟੀਫਾਈਡ ਟੈਸਟਡ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜੀ ਮੈਡੀਸਿਨ ਸ਼ੁੱਧ ਹੈ ਉਹਨੂੰ ਮਤਲਬ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਿਹਤ ਠੀਕ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਦਵਾਈਆਂ ਹੁੰਦੀਆਂ, ਨਾ ਕਿ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜਾਨ ਲੈਣ ਵਾਸਤੇ। उधर खांसी की दवाई यानी कि कफ सिरप ते शर्तां नूं लैके हुण सेहत मंत्री का बयान भी सामने आया। उन्होंने न्यूज़ 18 ते कहा है कि बाजार दे विच आउण वाली हर दवाई टैसट होनी जरूरी है। एक केंद्र सरकार की जिम्मेवारी है, उन्होंने रिस्पॉन्सिबिलिटी है। डॉक्टर बलबीर सिंह दे वल्लों बयान दिता गया कि जे कानून बनाना है तो लोगों के हक दे विच बनाओ। खांसी की दवाई नूं लैके केंद्र का जो फैसला है वह अधूरा है। इस चीज़ का जिक्र करते हुए भी डॉक्टर बलबीर नजर आए। उन्होंने कहा कि मुहल्ला क्लीनिकां तो खांसी की दवाई ली जा सकती है और असीं गलत दवाइयां वालियां फैक्ट्रियां ते एक्शन कर रहे हैं। इस चीज़ का भी जिक्र करते हुए नजर आए। हालांकि काबिल गौर है कि मध्य प्रदेश के विच कफ सिरप पीण दे नाल कई बच्चों की जान चली गई सी, जिस तो बाद ये अहम फैसला जिस तो बाद पंजाब सरकार कुछ इस तरीके का रुख अपना रही है। देखो जिहड़ा यूनियन हैल्थ मिनिस्टर का डिसीजन है, एक तो उन्होंने बहुत लेट किया क्योंकि अपने गांबिया दे विच उज़बेकिस्तान दे विच पहला जम्मू च ते लेटेस्ट जिहड़ा हैगा मध्य प्रदेश के विच खांसी की दवाई करके अडल्ट्रेशन करके बहुत सारिया मौतां होईयां और देश की बदनामी हुई पूरी दुनिया दे विच। ये मैं बहुत पहला मतलब 2-3 साल पहला जिहड़ा हैगा जिहड़े इन्हां तो पहले मिनिस्टर सी जिहड़े होण वाले यूनियन हैल्थ मिनिस्टर उन्होंने मैं लिख के दे के आया सीगा कि तुसीं इहदे बारे कार्रवाई करो, क्योंकि जिहड़ी पंजाब गवर्नमेंट है मैं लोगों को कहना बिल्कुल घबराने की लोड़ नहीं है जी। साडे किसी भी मुहल्ला क्लिनिक 'ਚ जाके सरकारी हस्पताल जाके असीं पहलां दवाई खरीदते हैं, ਉਹਨੂੰ स्टोर 'ਚ ਰੱਖ ਕੇ ਉਹਨੂੰ ਕੁਆਰੰਟਾਈਨ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਫਿਰ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਲੈਬੋਰੇਟਰੀ 'ਚ ਟੈਸਟ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਏ ਕਿ ਮੈਡੀਸਿਨ ਬਿਲਕੁਲ ਸ਼ੁੱਧ ਹੈ ਫਿਰ ਅਸੀਂ ਹਸਪਤਾਲਾਂ 'ਚ ਭੇਜਦੇ ਹਾਂ। ਤੁਹਾਨੂੰ ਖਾਂਸੀ ਦੀ ਦਵਾਈ ਜਿਹੜੀ ਵੀ ਦਵਾਈ ਚਾਹੀਦੀ ਆ ਕਿਸੇ ਵੀ ਸਰਕਾਰੀ ਹਸਪਤਾਲ ਜਾ ਕੇ ਨਿਸ਼ਚਿੰਤ ਹੋ ਕੇ ਲੈ ਲਓ। ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਹੁਕਮ ਕੀਤਾ ਵੀ ਹੁਣ ਇਹ ਡਾਕਟਰ ਦੀ ਪ੍ਰਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ ਤੇ ਮਿਲੇਗੀ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਜੇ ਉਹ ਡਾਕਟਰ ਦੀ ਪ੍ਰਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ ਤੇ ਮਿਲਦੀ ਆ ਤੁਹਾਡੀ ਇੱਕ ਆਨਲਾਈਨ ਫਾਰਮੇਸੀ ਆ, ਮੈਂ ਲਿਖ ਕੇ ਦੇ ਕੇ ਆਇਆ ਯੂਨੀਅਨ ਹੈਲਥ ਮਿਨਿਸਟਰ ਨੂੰ ਵੀ ਆਨਲਾਈਨ ਫਾਰਮੇਸੀ ਨੂੰ ਰੈਗੂਲੇਟ ਕਰੋ। ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਮਰਜ਼ੀ ਜਿਹੜੀ ਮਰਜ਼ੀ ਦਵਾਈ ਮੰਗਾ ਲੇ ਉਹ ਆਨਲਾइन ਫਾਰਮੇਸੀ ਤੋਂ ਆ ਜਾਏਗੀ, ਜਾਂ ਜੇ ਉਹ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਵਿੱਚ ਅਵੇਲੇਬਲ ਹੈ ਤਾਂ ਕੋਈ ਕੈਮਿਸਟ ਉਹਨੂੰ ਸਬਸਟੀਟਿਊਟ ਕਰ ਸਕਦਾ। ਜਿਹੜੀ ਵੀ ਦਵਾਈ ਬਾਜ਼ਾਰ ਵਿੱਚ ਆਣੀ ਆ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਸਰਟੀਫਾਈਡ ਟੈਸਟਡ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜੀ ਮੈਡੀਸਿਨ ਸ਼ੁੱਧ ਹੈ ਉਹਨੂੰ ਮਤਲਬ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਿਹਤ ਠੀਕ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਦਵਾਈਆਂ ਹੁੰਦੀਆਂ, ਨਾ ਕਿ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜਾਨ ਲੈਣ ਵਾਸਤੇ।